पापा जी और बबुआ के चाचा जी कुमार अर्जुन भैया की ओर से भी आशीर्वाद मिलल। बहुत बहुत शुभकामना देम अपना भतीजा के कि जीवन के सब खुशी तो मिलबे करी आ जीवन में हमारे एगो समाज के शेरपुर में एगो शेर निकले जौन पूरे भारत में नाम कमाए जेकर नाम राजवीर होके। अरे सर पे काले काले बाल होरीला के, सर पे काले काले बाल होरीला के, होरीला के, होरीला के, होरीला के, बाबा हवे दिलदार होरीला के, बाबा हवे दिलदार होरीला के, दिलला धनिया के देहनी बरइले की मुहम्मिया हो, दिलला धनिया के देहनी बरइले की मुहम्मिया हो। तमाम हमारे गार्जियन बड़े भैया के और से आशीर्वाद मिलल। और का कहत तारी राधा जी दर्द को मरिया में विष भइले मनवा में खीस भइले हो, दर्द को मरिया में विष भइले मनवा में खीस भइले हो। लड़का के बड़का पापा बबलू राय जी और नचब सिंह जी की ओर से बहुत बहुत आशीर्वाद मिलल। दर्द कमरिया में विष भइले मनवा में खीस भइले हो, दर्द कमरिया में विष भइले मनवा में खीस भइले हो। ए ललना ओही घरी, ए ललना ओही घरी पिया जी के पवती की खूब गारी दी हतीनु हे बाबा पिया जी हे बाबा। तनी हट जा, तनी जोरदार ताली।